एक दिन का जिक्र है, कालिया भंगी ने हरिश्चंद्र को आदेश दिया और हरिश्चंद्र से नाम भी दूसरा बदल करके पड़ गया। कहते कि बिगड़ी का कोई मोल नहीं होता, लोग हरिया के नाम से पुकारने लगे। कालिया भंगी कहने लगा, "रे हरिया, वरुणा नदी पर जाओ और मेरे जानवर प्यासे हैं, इनके लिए एक गागर जल भर करके लाओ।" सज्जन, वो सतवादी 28 से 30 रोज का भूखा था, देही में जान नहीं, शरीर में माड़ी सी भी जान नहीं। पैदल पैदल वरुणा नदी पर पहुंचा, देख के भारी घड़े को हृदय कांप गया कि कैसे पानी से भरूं और पानी से भर लूं तो कैसे सिर पे ठाऊं, मेरे बस की बात नहीं। बैठ करके रोने लगा उसी वरुणा नदी पर। कौन? कि रामलाल ब्राह्मण के घर से महारानी तारा आ जाती है और दोनों का मिलना हुआ। हरिश्चंद्र का तारा रानी से क्या कहना हुआ, आइए सुनते हैं। ये ओपरा तले आमने सामने की रागनी मेरे द्वारा और मैडम दीपा चौधरी के द्वारा। एक बार जोरदार तालियां हो जाए साथियों, जोरदार तालियां। महारानी तारा। कहिए महाराज। ठीक ठाक तो हो ना? हाँ महाराज, जैसे भी हूँ आपके सामने हूँ। मेरे कालजे का टुकड़ा, वो कैसा है? वो भी बिल्कुल ठीक है महाराज। मैं वरुणा नदी पर सुबह का आया बैठा हूं, लेकिन आज मुझे तुमसे एक छोटा सा काम पड़ा है। बताइए महाराज। ये जो भारी घड़ा देख रही हो, मेरे मालिक का हुक्म है कि इस घड़े को पानी से भर करके लाओ और मेरे जानवरों को पानी पिलाओ। लेकिन आप जानती हो कि मैं 28-30 रोज का भूखा, एक अन्न का दाना मेरे गले से नीचे नहीं गया। इस घड़े को पानी से भरवा करके मेरे सर पर उठवा दो। आप अच्छी तरह जानते हो महाराज कि आप एक भंगी के घर नौकरी करते हो और मैं एक ब्राह्मण के घर नौकरी करती हूँ। तो क्या हुआ? अगर मैं आपके घड़े के हाथ लगा दूंगी तो? तो मेरा धर्म नष्ट हो जाएगा, इसलिए मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती महाराज, नहीं ठुआ सकती आपका घड़ा। मेरे घड़े को हाथ लगाने से तुम्हारा धर्म घट जाएगा? जी महाराज। सिर्फ घड़े को हाथ लगाने से? हाँ महाराज। नहीं। कि धीरज धर्म मित्र और नारी, तो समय पे परखी जा सै सारी। आज दुख विपता में किसी का सहारा देना, किसी की हिम्मत बांधना, ये भी एक धर्म का काम होता है। अच्छा। और एक बै रानी घड़ा ठुआवे, और जाता कोन्या ठाया। और मेरी बात सुनिए महाराज। कहो अपने भी। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। तेरा क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। और एक बै रानी घड़ा ठुआ दे, नहीं। एक बै रानी घड़ा ठुआ दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। तेरा क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। सिर्फ एक बार की बात। नहीं महाराज, मैं हाथ भी नहीं लगाऊंगी आपके घड़े के। हाँ। अगर मेरे घड़े को हाथ लगाने से तुम्हारा धर्म घटता है, तो एक काम कर लेना। कौन सा काम? तुम्हारा धर्म नहीं घटेगा। कैसे? तुम्हारा धर्म वहीं की वहीं रह गया और वो कैसे रहेगा? कैसे महाराज? घड़ा ठुआ के हाथ धो लिए। हाँ। घड़ा ठुआ के हाथ धो लिए, के घट जागा तेरा। तेरे घड़े के हाथ लगा दूं तै धर्म बिगड़ जा मेरा। और धर्म कर्म के बारे में मन्ने, हाँ, आट्या कोन्या बेरा। तू भांगी घर रह सजन मेरा, ब्राह्मण के घर डेरा। तू भांगी घर रह सजन मेरा, ब्राह्मण के घर डेरा। होरी लत्ते कपड़े ना लाए री, मन्ने लत्ते कपड़े ना लाए, ना अन्न भंगी का खाया। महाराज, हाँ। आपने चाहे कितना ही बचाव क्यों ना किया हो, लेकिन मैं विश्वास नहीं कर सकती। सच में कहता हूँ कि मैंने भंगी के घर का एक कपड़ा भी नहीं पहना। नहीं महाराज। एक अन्न का दाना तक भी नहीं खाया। थोड़ी मेहरबानी करो। कैसे मानूं मैं इस बात को, क्योंकि हर एक जगह रहने से पिया जी किसने गात बचाया? एक जगह रहने से पिया जी किसने गात बचाया? और आदरणीय मदन लाल जी मानका इस रागनी पर 100 रुपए से पार्टी का सम्मान, बार बार धन्यवाद। और सुनो महारानी। कहिए महाराज। आज तुम मेरी हालत देख रही हो। जी। मेरी हालत और मेरे इस शरीर में इतना दम नहीं, इतनी हिम्मत नहीं कि इस घड़े को पानी से भर करके अपने सर पर ठुआ लूं। महाराज, मैं आपके घड़े के हाथ तो नहीं लगा सकती, अगर आप मानो तो मैं आपको एक विधि, एक उपाय जरूर बता सकती हूँ। घड़े को हाथ नहीं लगा सकती? नहीं लगा सकती। भाई अशोक कुमार जी प्राणपुरा से इस रागनी पर खुश होकर के 200 रुपए से हम दोनों कलाकारों का सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार ताली चाहूंगा भाई के लिए, जोरदार तालियां। सुनो मेरी बात। कहिए महाराज। देख जातर थोड़ा बोझा ज्यादा, जातर थोड़ा बोझा ज्यादा, क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि मैं तन्ने बताऊं, बेशक तै अजमा ले। अरे कौन सी विधि बतावे सै तू, हाँ? वा भी भरम मिटा ले। जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। होरी जल में गोता मारण का री, हरी जल में गोता मारण का, हाँ? तन्ने कौन सा यतन बताया? और तले ने होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? और तले ने होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? अर बिगड़ी का ना मोल जगत में, बणी बणी के सब साथी। आज मेरा समय बिगड़ गया, तुम हरणी तारा, तुम भी मेरे घड़े को उठाने से इनकार करती हो। ये सच है महाराज कि समय समय की बात होती है। उस दिन आपका समय था कि जब आपने मेरे कहे सुने की बिल्कुल नहीं मानी। अपने धर्म के कारण हम माँ बेटा को काशी के बाजार में बेच दिया और आज मेरा समय है महाराज, मेरे धर्म की बात है। तुम्हारा समय है तो एक बात और बता दूं कि अगर मेरे घड़े को हाथ लगाने से तुम्हारा धर्म घटता हो तो मेरे पास एक विधि और भी है। क्या विधि है आपके पास? तुम्हारी विधि से अच्छी विधि है, मेरा भी काम हो जाएगा और तुम्हारा भी काम हो जाएगा। अच्छा, कौन सी विधि है? और ये हाथ धो लिए, पैर धो लिए, हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण, मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। और वक्त पड़े पे धोखा देगी। हाँ? वक्त पड़े पे धोखा देगी, फर्क आ लिया दिल में। उस माणस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। उस माणस का के कर ले जो तुरंत बदल जा पल में। और इस समय रे समय के हाँ? खेल बावळी, और इस समय समय के खेल बावळी, ढलती फिरती छाया। मेरी कहे सुने की ना मानी, तन्ने राजपाट ठुकराया। कहे सुने की ना मानी, तन्ने राजपाट ठुकराया। मैं आपको बार बार कह रही हूँ कि मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती, लेकिन आपकी समझ में नहीं आ रहा है महाराज। ठीक है, कि समय समय की बात, कि समय समय के खेल हैं, समय समय की बात, और कभी समय के दिन बड़े तो कभी समय की रात। तुम्हारा कसूर नहीं है, ये सब वक्त के हालात हैं। कि वक्त के हालात हैं, ना तो वो भी वक्त था कि मेरी शक्ल देखे बगैर तू भोजन नहीं करया करती थी। क्या करूं महाराज, मजबूरी है मेरी, अपने से अलग भी आपने ही किया है मुझे। सत का बंधन और इस सत का बंधन जीव के जुम्मे, सत का बंधन जीव के जुम्मे, जन्म लिए तै हो जा। सोच समझ के हो साजन तू, सुकरम के फल पा जा। सोच समझ के हो साजन तू, सुकरम के फल पा जा। जो नहीं अगत की बात विचारे, जो नहीं अगत की बात विचारे, वो डले स्वर्ग में ढो जा। उस माणस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। उस माणस का के कर ले जो वक्त पड़े पे सो जा। गुरु मानसिंह ने दुख विपता में, गुरु मानसिंह ने दुख विपता में कितना समय बिताया। काया।